अउ का लावँव जी आप मन बर? अउ कछु ऑर्डर वा तो नइ हे ना? नहीं, अउ कछु नइ लागे। ये बता के रुपया होइस हमन के नाश्ता अउ कॉफी के? इच्चे सही मौका हे एमन ला इम्प्रेस करे के। एमन के नाश्ता के पैसा म ना थोड़ा डिस्काउंट कर देथँव। 50 रुपया के बनाथे त 10-10 रुपया डिस्काउंट कर देथँव। 30 रुपया मांग लेथँव, 10-10 रुपया डिस्काउंट हे कहिके। का पता इम्प्रेस हो जाही ता, तहाँ फेर ला के मोबाइल नंबर मांग लही एमन के। एक ना एक झन तो पटबेच करही। चल चल चल, लहा ले दाल वाला, लहा ले, लहा ले। अरे जल्दी बता ना गा, के रुपया के होइस तेला, हमन जल्दी घर जाबो कहत हन ता। वैसे तो तुमन के नाश्ता अउ कॉफी के 50 रुपया होइस हे दुनों झन के, लेकिन हमन के दुकान म एक विशेष ऑफर चलत हे, जेमा खूबसूरत लड़की मन हमर दुकान म कछु भी खाए पिए, ओमन ला सिर्फ आधा पैसा बस देहे बर लागही। का कहे, आधा पैसा बस देहे बर लागही? हाँ हो, हाँ हो, आधा पैसा बस देहे बर लागही। अरे thank you भैया, thank you, thank you, thank you so much. का कहे भैया? तुमन मोला भैया कहि दिया? हाँ हो भैया, धन्यवाद। दादा, मोर तो सपना चूर चूर हो गे। ये ले भैया, हमन के नाश्ता अउ कॉफी के 25 रुपया। तुमन ह 25 नहीं, 75 देवा, 75 रुपया। का कहे, 75 रुपया? 75 रुपया काय के? तैं तो अभीचे डिस्काउंट के बारे में बतात रहे, तैं एक्स्ट्रा पैसा काबर मांगत हस? हमर दुकान में डिस्काउंट खाली खूबसूरत टूरी मन ला बस देथन। तुमन सही चश्माधारी अउ कुपोषित टूरी मन ला हमन अपन दुकान में आवन नहीं देन। अउ अगर आ जाथे गलती से त ज्यादा पैसा लेथन। चला जल्दी पैसा निकाला, नहीं तो 75 रुपया के जगह में 100 रुपया ले लहाँ। साले, तुमन सही टूरी मन पूरा दुकान के माहौल ला खराब कर देथा। अपन तो भैया बोलथा त बोलथा, संग में दू चार झन संगी मन ला दुकान में लाए था, तेहू मन करा ले भैया कहवाथा। चला जल्दी पैसा पटावा अउ भागा एकरा ले। धर रोगहा कल्लुठवा, आज के बाद तोला भैया नहीं कल्लुठवा कहिहाँ। अउ आज के बाद तोर दुकान में कभू नहीं आन। ए धर। हाँ, हाँ, भागा एकरा ले। साले कुपोषित टूरी हो, पूरा मूड ला खराब करके रख दिया आज मोर। सफा दिमाग खराब हो गया आज मोर। ओ दार वाला पूरा। कैसे यार, आजकल दाल वाल बेचे नहीं आत हस? यार भाई अच्छू बच्चू, मैं ह ना नया बिजनेस चालू करे हाँ। ये दे होटल खोले हाँ, एमे ना कॉलेज आने जाने वाला स्टूडेंट मन रुकथे। मस्त धंधा पानी चलथे एकरा, अउ साथ ही साथ टूरी देखे भी हो जाथे। ओ ठीक। अरे ये जगह ना रोज देवी दर्शन हो जाथे भाई, रोज नया नया माल आथे। साला दार वाला, एकरे तैं एकरा दुकान ला खोले हस? शादी हो गे तेमा ले टूरी पटाए बर मर जात हस। आ यार अच्छू, कतका दिन ले मोला ये साग में खात हबे, एको दिन कुकरी अउ साग खाबे कि नहीं? साले तोरे सही आदमी मन के कुकरी साग खाए के चक्कर म हमन सही आदमी ला भूखा पेट रहे बर लाग जात हे। आ यार अच्छू, ओमा हमर का गलती हे भाई, तुहू मन खावा ना कुकरी साग। एक से कुकरी नाहकथे एकरा ले, कांकरेल, बॉयलर, देसी। अरे यार भाई दार वाला, मोला ये साग में संतुष्ट रही। अरे यार बच्चू, तैं का जानबे कुकरी साग के स्वाद ला, कतका मजा आथे तेला। तैं ह एती ज्यादा कुकरी के स्वाद ला लेहे के मत सोच, नहीं तो तोर घर के मुरई ला ना कोनो सलाद बना के खा देही, तैं मुरई ला धर के रोवत बैठे रहबे, तेकर ले बाद में मिर्चा नमक तक बर तरस जाबे। आज होई के देखा जाही। अउ तुमन बतावा, तुमन एती काय करे आए हा? हमू मन एको झन कुकरी के शिकार करबो कहिके आए हन। तब तो तुमन ह बिल्कुल सही जगह में आए हा। एकरा एक से एक कुकरी मन आत रहिथे। देखत बस जावा, कैसे एक से एक टूरी मन नहाकी ए जगह ले। हाँ, हाँ, वो दे आत हे, वो दे आत हे। लेवा त तुमन कुकरी के शिकार करा, मैं जात हँव अंदर। अबे बच्चू, वो पार के कुकरी ल तैं छबकबे, ए पार के ल मैं हा। हाँ, हाँ, तैं चिंता मत कर। कहाँ हे, कहाँ हे कुकरी, कहाँ हे बे, कहाँ हे रे? कुकरी बढ़िया होही त हमू मन चिखबो। साला हो, तुमन काय करे आए हे एती बा? चला भागा बे साला हो, जावा घर कोती खेलिहा। हमू मन टूरी पटाए आए हन गा। साला जानथस टूरी पटाए? लाइन मारे आहे, भागा बे। हाँ, हाँ, हमू मन जान डारथन टूरी कैसे पटाथे तेला। साला गोल्डी, कैसे पटाथे ले बता टूरी। ये दे तो दसने देखना हे टूरी मन ला गुर्रे गुर्रे। तेंसेका बाद तुनसुरी मन हंसा मन ला देंसेखी ता असने हंसासना हे। हमन सब ला सुन डारे हन, करिया कक्का ह काय काय बताए तुमन ला तेला। बे बारूद, ओनसो दे अंसावत हे तुनसुरी मन। चल साला, ओ टूरी मन ला अंसान देवा। तेंसेका ले सब कोई लंसइन मन साबो। बे अच्छू, ओमन तो आतेच हे रे, ये दे। बे गोल्डी अउ पादो, आँखी ला गुर्री गुर्री देखे चालू कर देवा, टूरी मन आ गे हे। हंसा भाई बारूद। मेरे रश्क के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। कहाँ जी, कहाँ जात हा? छी ददा, दे रोगहा मन ला देखत हस, कइसे गुर्री गुर्री देखत तेला, अउ दांत ला निपोरत हे। एक ठा शरम नइ हे छूतहा मन ला। अरे जे करे शरम तेकर फूटे करम, टूरी मन ला लाइन मारना आय हमन के परम धरम। भागा बेदा हो, जावन अपन बहिनी मन ला माझा लाइन। चल रे, एमन करा काय बहस करत हस? अरे अच्छू, ये टूरी मन तो भाग गे यार। अरे भाग गे त का हो गे, अउ नहीं हे एको झन टूरी। ये साले मन ह बिगाड़े आ गे हे ना काम ला, नहीं तो अभी पट जाय रहितिस ओ टूरी मन ह। हाँ, त सही कहत हस, ए टूरा मन नहीं रहतिस ना, तो टूरी मन पट जाय रहितिस, देखे नहीं हस कैसे गोठियात रहिसे। अबे, अबे, बच्चू भैया, ओ दे घिनउआ टूरी साइकिल मा। आन दे, आन दे, ए टूरी ला कसनो करके पटाना हे। दादा, मोर साइकिल के चक्का पंचर हो गे, अब मैं कैसे जाहूँ उहाँ? का कहे, तोर साइकिल पंचर हो गे? बच्चू, लग जा काम मा। ये मन सब झन कहाँ चल दिस? मैं कंसा जानँव, ये मन कंसा कहाँ गिस तेन सेला। त तैं मोला असने काबर देखत हस? मोला डर लागत हे। असने गुनसुरी गुनसुरी देखे म टूरी मन जल्दी पटथे। चल उतर साइकिल ले। पंचर ला काय बनवाबे, तोर साइकिल में मैं नया चक्का लगा देत हँव। हे, का कहे, नया चक्का? लेकिन ओतका कन लगवाए बर मोर करा पैसा नइ हे। अरे तोर करा पैसा कोन मांगत हे वो? एला तो मैं ह अपन होके लगात हँव, वो भी फ्री मा। ओ, सो क्यूट। चल, चल, जल्दी उतर, मैं तो साइकिल के चक्का ला खोले बर ए दे पाना पेंचिस लेके आए हँव। ओ, नाइस क्यूट बेबी। अति गरमात ना, तोला घाम लागत होही, आ एती छाता ओढ़ ले। ओ, thank you जी। अउ खड़े खड़े तोला भूख लाग गिस होही। चल दो टेबल म बइठ के नाश्ता कर लेबे। तब तक तोर साइकिल ला हमन बनात हन। अजी, आप लोग कितने अच्छे हो, मेरा कितना अच्छा ख्याल रख रहे हो। अउ बतावा ता, तुहा तो ओ पार के टूरी आय कस लागत हे। येती कहाँ जात रहा? बड़े बस स्टैंड जात रहे। लेवा नाश्ता कर लेवा, ओतका टाइम में तुहार साइकिल बन जाही, तहाँ चल रहा आराम से। ये दे जी, तुहार साइकिल बन गे। मोर साइकिल ला बनाए हे, तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। अरे धन्यवाद के जरूरत नहीं हे वो, मोबाइल नंबर वा मिलही त बतावा। तैं करा काय करत हस रे? कतका बेर के मैं तोला होरीलाल के होटल में अगोरत हँव, इही का के? अरे बेबी सुन ना, मोर साइकिल के चक्का ह ना पंचर हो गे रहिसे, त ई भैया मन ह ना नया चक्का लगाइस हे फ्री मा। का कहे भैया, ओतको मा हमन ला? अउ साले काका करिया ला बेबी कहत हे। तबे साला हो, इहा तो मोर इंस्टाग्राम वाली गर्लफ्रेंड हे। अउ आज हमन एकर दुनों होटल जाथन नाश्ता करे। चल बेबी, होटल चली। हाँ, हाँ, चल। दादा, एक झन टूरी बस पाए रहेन, सोचत रहेन ओला लहा डारबो कहिके, त उहू साले टूरी ह करिया के माल निकलिस, हट रे। मोर करा जादा कन पैसा नइ हे, त अब्बड़ अकन कछु कहीं नइ खान, थोकन बस खाबो। हाँ, हाँ, ठीक हे ना, ले ना, सबसे पहली कुरकुरे मंगा। अगा, कुरकुरे लेके आवा गा। 5 वाला लहा, 10 वाला नहीं। ये दे सा तुमन के कुरकुरे, 5 वाला। अउ कुछ लावा सर आप मन बा? रुक जा, रुक जा, एला खान दे, ओकर बाद ना 2 रुपया के नड्डा लेके आ जाबे। मैं माफी चाहत हँव सर, लेकिन 2 रुपया के नड्डा हमन के होटल में नहीं मिले। साला मोर करा बहस करथस? कहाँ हे तोर दुकान के मालिक ह रे, बला ओला। साला 2 रुपया के नड्डा खा के बाद 3 रुपया के भजिया लिहा कहत हस ता। अच्छा, लेवा सर, ठीक हे ता। तैं मोला समझे का हस? मैं आज अपन गर्लफ्रेंड ला होटल के हर एक आइटम ला खिला देना चाहत हँव, चाहे 1-1 रुपया के क्यों ना हो। लेवा सर, ठीक हे ता, तुहाँ कुरकुरे सही तेकर ले बताहा, मैं नड्डा लेके आहा। ता खिसक नहीं करा ले, अउ का मोर मुंह ला देखत हस? देखे कैसे हैंडल करे मैं एला। ले ना, खा ना तैं, खा ना। हाँ, हाँ, खाबो ना। हाँ, लेकिन एक ठन तैं खाबे अउ एक ठन मैं। गिनती माना चाहिए एकदम बराबर करेक्टी। अउ लास्ट में एको ठा एक्स्ट्रा बच जाही ता? हाँ, त ओला फेंक देबो, कोई नहीं खान। चल ना, निकाल ना तैं हा। ले ना, पहली तैं निकाल। ले चल, त ठीक हे। दद्दा रोगहा, जतका कुरकुरे तो तैं खा दे, ओतको म जूठा कर दे, मोर बर सिर्फ तीने चार ठन बचाए हस। ले ना, तोर बर भी अउ खाई के मंगाबो, तैं काबर टेंशन लेथस? लेवा सर, आप मन का बैठा, एक टेबल खाली हे। अउ बतावा, आप मन बर का ऑर्डर करा? एक प्लेट रसगुल्ला। एक प्लेट रसगुल्ला हमू मन बर ले आबे गा। ठीक हे सर, ठीक हे, ठीक हे। ये पाती रसगुल्ला ला मैं खाहां। हाँ ना, तोरे बर तो मंगात हां। ये दे सर, आप मन के रसगुल्ला। दा, रसगुल्ला तो कत्ता मस्त दिखत हे। ले चल त खा। एती आ बेबी, मैं तोला अपन हाथ से मीठा मीठा रसगुल्ला ला खिलाहां। हव। चल आ कर। आ। ए ले गप ले भाई मुंह मा। मजा आगे, मस्त मीठा हे। अरे चल ना, तहूँ खा जल्दी रे, का देखत हस ओती ला? दोला देख कैसे खवात हे। चल तहूँ खवा उसने। हैं, त ओमा का हे, हमू खवा देथन उसने। ए ले बेबी, आ करो। दादा। साला तैं कोन हस, मोर गर्लफ्रेंड ला रसगुल्ला काबर खवाए? रोगहा करिया, आज ले तोर मोर ब्रेकअप। मोला ललचवाए बर बस बलाए रहे तैं हा। जात हँव मैं हा, आज के बाद मोला कब्भू फोन मत लगाबे। त तैं तो कहे हस खवाए बा। भाग रोगहा, ओला खवाए कहे हँव। साला करिया पुर गे तोर आज। तोर गोड़ हाथ ला तोड़े बिना ए जगह ले जान नी देवँव। भैया अविनाश पांडे, नवीन धुरू पथरिया, तोला नेताम, देवेश रात्रे, धीरेंद्र धिवार खोखरा से, सुधांशु नरियरा से, आजू खुटे धमालपुर से, लालू पटेल ठाकुर टोला से, अभय धर्मेंद्र बंजारे पाटन से, भैया प्रताप सिंह रजही बालोद से, करण देवांगन कज्जी, गोपाल सोनवानी गुलशन रथिया, अर्जुन जांगड़े हसौद से, अनिल कश्यप बंसुला, हेमलाल चंद्राकर गिधवा से। त संगी हो, मैं अब जल्दी जल्दी नया वीडियो लाहूँ, त अभी तक अगर मोर चैनल सब्सक्राइब नहीं करे त सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला ऑन जरूर कर लहा।